और उनको जनाइल जोहार, जय आदिवासी। और आइस कर जे वीडियो में बनातो, ये वीडियो में दुआर्स का एक ठो दादा क्रिश्चियन खड़िया, okay United forum for Adivasi right संगठन कर द्वारा धरती आबा भगवान वीर बिरसा मुंडा कर 150वां जन्म दिवस कर शुभ अवसर में जो प्रोग्राम राखल जाए रहा टूना नंबर गंगाराम का टूना नंबर 7 में और किशन खड़िया दादा के गेस्ट के रूप में बुलाल जा रहा और दादा कर माध्यम से जमीनी अधिकार, आदिवासी कर अधिकार, हमने कर आदिवासी मन कर आंदोलन, हमने कर आदिवासी मन कर वीर योद्धा और संगठन के लेकर का कुछ कही है, इस वीडियो के माध्यम से हमने उन्हें देखो पर सुनो और अपन विचार के साझा करो। हमने उनके किशन खड़िया जे दादा है, ओकर उम्र ज्यादा कुछ नहीं है। कम उम्र होने के बावजूद भी अपन आदिवासी के प्रति किस प्रकार से समर्पण है, किस प्रकार से अपन समाज ले वो लड़ाई लड़त हैं, युवा होकर साथ साथ में एखन तक उमन कर ऊपर 60 ठो केस लाग चुके, दादा कर ऊपर केस करोल। मुंडा जे हमें धरती आबा बिरसा मुंडा के याद करीला, हर एगो प्रोग्राम, हर एगो जगह में जब हमें आंदोलन करीला, उलगुलान के नाम जब आवेला तो हमें बिरसा मुंडा के याद करीला। तो मोर जे जीवन है सेकंड में बिरसा मुंडा का एगो बहुत बड़ा योगदान है। बिरसा मुंडा हमें कर आबा धरती आबा बिरसा मुंडा के लड़ाई, उकर संघर्ष ही मोके हर एगो जगह में हिम्मत देवेल, बल देवेल, ये लड़ाई के लड़ाई के लगे। तो चा बागान कर विगत 5 साल से मैं चाय बागान कर हर एगो गतिविधि, हर एगो संघर्ष में जुड़े कर कोशिश करी रो। हर एगो जगह में अपन आवाज के, रोरे मन कर आवाज के पहुंचाए कर कोशिश करी रो। और ये तो खाली मोर एकले कर संघर्ष ना लगे, जब बड़ा एगो संघर्ष होवेला सेकंड भले नेतृत्व करे के दो चार आदमी आगे रहे ना, लेकिन वो संघर्ष, वो आंदोलन के अगर केहू अगर बल देवे ना, वो संघर्ष और आंदोलन के अगर केहू आगे बढ़ाए ना, तो वो जे जन आधार रहेला, जे जन समर्थन रहेला, ओहे मानी आगे बढ़ाए ना। और मोके बहुत ही अच्छा लागल, बहुत गर्व लागेला कि तराई डुअर से पहाड़ के जे चाय मजदूर मन आहेन, वो मन कर आवाज के आज हमें रोरे मन कर सहयोग कर माध्यम से देश कर हर एगो कोना में हमें रुके पहुंचाए सको थी। आज खाली उत्तर बंगाल कर खाली जमीन कर अधिकार कर लड़ाई नहीं खे, आज असम में भी जमीन कर लड़ाई है। हमें विगत कई दिन पहले देख ली, असम में जे बहुत ही भारी संख्या में जे जमीन कर लेके जो मन आंदोलन कर ले, हमें देख ली। चाय मजदूर कर जिंदगी इतना आसान नहीं खे। हमें के एक पहले एडवोकेट भैया हमें के बता लाई कि चाय बागान का इतिहास का है के बिरसा मुंडा का उर्गुलान का है के उके बता लाई, बहुत ही अच्छी तरीका से बता लाई। लेकिन मैं रोरे मन के एक गो छोटे सो सवाल पूछे चाहूँ ना, मैं चाहबू कि उकर जवाब तोहरे मन देबा, उकर बाद में मैं उकर पे दो चार ठो बात रखे चाहूँ ना। तोहरे मन सबके बताबा, हमें जे अपन अधिकार के मांगो थी, का केकरो से हमें भीख मांगो थी? भीख मांगो थी का? हमें जे अपन जमीन के मांगो थी, केकरो से भीख मांगी? हमें अपन वेतन के मांगीला, केकरो से भीख मांगी? तो हमें केकरो से भीख नहीं मांगो थी। तो ये प्रशासन और सरकार के बुझे चाहिए कि हमें इस बागान के ही भूमि के या सिलीगुड़ी अगर यह 22 है, उस सिटी सेंटर अगर हुआ 22 है, तो हमारा आदमी मन बना है। कोई कोलकाता से आके होए चाहिए वो जमीन के हमिन के हेके के हेक्टेयर लागिन, वो हमिन के जमीन है के। आज यहाँ कमला चा बागान के यहाँ इतना बड़का हॉस्पिटल बन गेला का हमिन से परमिशन लेवल गेला? तोहरे मन से पूछल गेला एक बार भी? पूछले? के को पूछले? ग्राम सभा करले? के को पूछले? के को नहीं पूछले? अरे जे हमें जनप्रतिनिधि मन जे चुन के जाइला, चुन के भेजिला, बिना बुद्धि कर आदमी, बिना साहस कर आदमी, एगो कठपुतली जैसे नाचे ना। मने कोनो जगह कोनो आवाज नहीं सुने ना मिलकर। आज चाय बागान कर परिस्थिति का है, कहे के भी बहुत दुख लगे। आज हमिन के आदमी मन जमानी चाय बागान के बना लाए, जे तराई डुअर से पहाड़ के गोटा दुनिया जानेला, उके हमिन के आदमी मन बना लाए। और आज मन का अवस्था का एक जाना था, बहुत सारा बागान में भुखमरी में मरत है हमारा आदमी मने, हमारा आदिवासी मने। हमार जगह स्टडी रिपोर्ट है। हम इन बार बार कहिला सरकार के, राशन का भरोसे हम इनका आदमी मन जियत हैं। पिकअप में भर भर के हम इनका आदमी मन यहाँ से हुआ, हुआ से हुआ, हुआ आते हैं। उमन के मन है के, उमन आदिवासी मन है के, इस जमीन के बना के आदमी मन है के, इस चाय बागान के बना के आदमी मन है के। कोनो बाहर से आवा कोनो रिफ्यूजी ना लगे, लेकिन इस सरकार हमर से रिफ्यूजी जैसे बर्ताव करत है। इस सरकार भुला जाए कि हमिन के जे भीतरे जे खून जे दौड़त है, वो केकर खून है के? वो तिलका मांझी के खून है के। भारत देश का जो प्रथम स्वतंत्र सेनानी अगर केहू रहन, वो तिलका मांझी रहे 1775 में। लेकिन इतिहास के देखा मन के संकल्प के बदल देना। 1856 में जब मन लड़लाई, वो मन के मन प्रथम स्वतंत्र सेनानी के है ना, लेकिन हमारे इतिहास के मन बदल दे से नियारी मन हमें के इतिहास के बदले चाहते हैं। हमें के जमीन के लेके, हमें के चा बागान के खत्म करके, हम इनके रोजगार के कोनो साधन नहीं देते। नहीं मने ये मने हम इनके मार्केट के एक्सेस नहीं देते। हम इनके मन खाली एक के तो चीज खाली जाने ना, इमन बंधुआ मजदूर है कन, इमन खाली बंधुआ मजदूरी करे जान भाई, और कोनो नहीं जाने ना। मने विगत दिन में हिया डुअर्स में एगो बाढ़ अलग, भीषण बाढ़ हुआ। अगर आदमी मन बताए ना, 1954 में पहले एगो बाढ़ आए रहे, उकर बाद में ऐसा बाढ़ आए के हमें का समाज के जे एकता है, वो हमें उ दिन देख ली। जेखने बावनडांगा में जखन बाढ़ आला, बावनडांगा टंडू में, उ दिन में फर्स्ट दिन जाए रहो, मोके बहुत टेंशन रहे, मोके बहुत चिंता होला कि बावनडांगा टंडू के आदमी मन मुंह मुड़ के नहीं देखे ना, कोनो कोनो दिन नाम नहीं करे ना। आज इतना बड़का जे बाढ़ आला, इके कहाँ नियर इमन सरवाइव करबन, कहाँ नियर जीवन, पूरा जिंदगी तहस नहस हो गला। हमिन अपील करे शुरू कर ली, सबको अपील कर लाई, जेकर से जे जरूरत है से आइन के देवा कह के। तोरे मन विश्वास नहीं करबा, चा बागान के आदमी मने अपन राशन झोकल आटा के ले ले के दे हैं, अपन राशन झोकल चाउर के ले ले के दे हैं। अपन घरे अगर तीन जोड़ी कपड़ा है तो दो जोड़ी कपड़ा मन 52 टाका में जाके दे हैं। तो ये है कि हम के सामाजिक एकता, हमें समाज में एकता हो सकीला। हम इनका परिचय बार बार दही, एक बार नहीं, बार बार दही। जखन ब्रिटिश हुकूमत जखन यहाँ शासन करत रहे, ओकर आगे बड़े बड़े विद्वान, बड़े बड़े राजा मन जखन ओकर आगे सिर उठा के बेतिया नहीं सकत रहे, हम इनके तिलका आबा माझी रहे जे तीर उठा के उलगुलान कर रहे कि नहीं? मैं झूठ बोला तो का बतावा? कर रहे जुन तिलका माझी के जाना नहीं। ये है कि हम इनके इतिहास कर पन्ना। मंगल पांडे के सबको जाने, तिलका माझी के क्यों नहीं जाने? तो हमें का इतिहास फिर से बदलल जाते, हमें का अस्तित्व फिर से। मिटाई देवल जाते। तो से चलते मैं रोरे मंगे कहे चाहूँ ना, चा बागान कर जे हमें आदमी मन आई से मंगे बहुत समस्या है, बहुत परिस्थिति खराब है। लेकिन अगर हम इनके अगर इसलिए अगर हमें छोड़ दो पगा, हमें नहीं लड़ती भले, लेकिन हमें का अस्तित्व और बर्बाद हो जाए, कुछ भी नहीं बाची। आने वाला जो पीढ़ी है, इसे कि हमें का दे के जा, का करो? मुझे बहुत सारे आदमी मन कहना कि इतना करे कर का दरकार। तोरे मन विश्वास नहीं कर पाए, ये उम्र में मोर में एक तक ले 7-8 गो बड़े बड़े केस लाइक चुके। वो उकर में से ज्यादातर केस नॉन बेलेबल केस है। मैं एकन भी बेल में आहो, मुके का दरकार है? यहाँ राजकुमार दा है, उके का दरकार है? यहाँ जितना भी तोरे मन अगुवाई मन आओ, मुके का दरकार है? लेकिन हम इन बुझो थी, अगर आई जगह नहीं लड़ो थी तो काल जब भविष्य के जो पीढ़ी मना पाए, वो मन हम इससे सवाल करवाए कि तोहरे मन का करला उस टाइम में? का तोहरे बिरसा मुंडा जैसन लड़ाई करे नहीं सकला? का तोहरे तिलका मांझी जैसन लड़ाई करे नहीं सकला? तोहरे मन हमारा आदमी मन के इकट्ठा करे नहीं सकला? तो से खने हम इन जगह जवाब देख ले कोनो शब्द नहीं रही। से चलते हम इन लगा लाही, हमें के फर्क नहीं पड़े के सरकार बनाते, के सरकार नहीं बनाते, के प्रशासन में है, के एमएलए एमपी है, के उकर से हमें के कोनो मतलब नहीं के। हमें यहाँ वोट कर राजनीति करे नहीं आई, लेकिन हमें इतना जरूर करेगा ही कि हम इनकर अधिकार के ऊपर कोनो प्रकार का राजनीति नहीं होनी चाहिए। अगर इवन हमें का अस्तित्व के मिटाए कर कोशिश करबै तो हमें नु तिलका माझी बिरसा मुंडा का संतान है कि हमें जानी ला तीर कैसे चलाए पड़े ला सके। जाने के नहीं जाने? तीर चलाए जाना ले तो तीर के हमें के चलाए पड़ी। और गुलामी का काय को निशानी एखन तक ले भी हम इनकर जिंदगी में आहे। लड़ाई का शुरुआत करे से पहले वो गुलामी का निशानी के हम इनके मिटाए पड़ी। मुके एगो मोर संग पूछ रहे हैं कि तो घर के काले टूटा ले बगान क्वार्टर, इतना अच्छा रहे, काले टूटा ले बगान क्वार्टर के? मुझे पूछला कि बगान क्वार्टर अच्छा रहे तो उके अटैच करके बना लेते, बगान क्वार्टर के काले टूटा ले? मुझे पूछला। मुझे कहलो कि जब जब मैं बिहाने उठो ना, बगान क्वार्टर के देखो नी, मुके गुलामी के एहसास लागेला। कल के मुके मोर बाप बता है ये बगान क्वार्टर है के। जब जब वो बगान क्वार्टर के देखो ना, वो गुलामी का निशानी है के मुके अंदर से महसूस होवेला। ये बगान का वर्कर तो मोय ना लगा, मोर बाबा है के, लेकिन मोर बाबा के साथ साथ में मोय भी बंधुआ मजदूर बन जाओ, मोय भी गुलामी हो जाओ। यहाँ के मैं तो वाल करे नहीं सकत हो। अगर मोर बाप अगर कोनो कह देवी तो नोटिस भेज के कभी भी निकल सकी बगान क्वार्टर से। मोय अगर मैनेजमेंट के विरुद्ध में कोनो कही दो, नोटिस डाल के कभी भी निकाल सके मुके बगान क्वार्टर से। कल के निकला है इसे तो से चलते मोय बगान क्वार्टर कहीं तोड़ दलो, बागान क्वार्टर ही नहीं रही। वो बागान क्वार्टर जो है के वो हम इनकर आज के दिन में सबसे बड़ा एगो गुलामी के निशानी है के उके हम इनके तोड़े के। और उके हम मैं इसे नहीं कहते कि बुलडोजर लगा के तोड़ दे, उके बाद में तो घरे ना रहा, उसे नहीं कहो तुम्हें। उके हम इन मानसिकता से तोड़े के। तो ये हम इनका लड़ाई है के। तो जब तक हम इनके नहीं तोड़ब, जब तक हमें आर्थिक रूप से मजबूत नहीं हो, सामाजिक रूप से मजबूत नहीं हो, तब तक लेकिन हम इन्हें गुलामी के अथी से निकले नहीं सको। तो आखिरी में कभी कभी मैं थोड़ा बहुत लिखो ना, तो उके दो चार तो लाइन में तोहरे मन जगह सुना चाहो ना, ये बिरसा मुंडा कर जयंती जे आज हम इन्हें मना थी सकर उपलक्ष्य में। इटो सरकार, प्रशासन और कंपनी के लगिन है के तोय मोर जमीन के लूट ले, तोय मोर जमीन के लूट ले, तोय मोर घर के लूट ले, मोर इतिहास के तोय मिटा ले, अब तोय मोर। अस्तित्व के मिटाए खोजत हिस। मैं तोके मिटाए नहीं देबू, मैं तोके मिटाए नहीं देबू। मैं अपन आखिरी सांस तक लड़बो। मैं तोके मिटाए नहीं देबू, आखिरी सांस तक लड़बो। मोर खून कर हर एगो बूंद, मोर खून कर हर एगो बूंद ये आवाज के उठाई। मैं देबो अपन जान और प्राण, काले कि मैं बिरसा कर संतान, मैं बिरसा कर संतान। बहुत बहुत धन्यवाद, जय जोहार।